नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ छुगोड़ लगतनी आप सबके भोजपुरी ब्लॉग में स्वागत बा। आए रुआ सबके हम बता दी कि बाबा ब्रह्मेश्वर नाथ के शिव सरोवर में काफ़ी मछली बाई सन और हंस भी बाड़ा सन। रुआ सबसे बता दी कि हमने के आज मछली के हंस के दाना खिला खिला रहल बन जा। रुआ सबसे हम कहम कि एक बार आई जा ब्रह्मपुर बाबा ब्रह्मेश्वर नाथ के दरबार में। वो जे शिव सरोवर बाटे जवना में कि बहुत सारा मछली बाई सोना मछली के रुआ सब आके दाना खिलाई जा। बड़ा ही पुण्य के काम होई ई दाना रुआ सब खियाई जाता। बड़ा ही पुण्य के भागीदारी रुआ सब भी बनम जा। तो ई पुण्य के काम बा। बहुत लोग दूर दूर से लोग यहाँ आवेला और बाबा ब्रह्मेश्वर नाथ के शिव सरोवर में जौन मछली बाई सन और हंस बाड़ा सन, हंस के और मछली के दाना लोग खियावेला। तो आज हमनियों के शाम के समय बा, शाम के समय बा हमनी के दाना खिला रहल बन जा। सोचनिया कि रुआ सबके भोजपुरी ब्लॉग के माध्यम से रुआ सबसे बता दी कि अगर पुण्य कमाए के बा, अगर रुआ सब कौनो पाप भी कैलो होखम जा तो उ पाप के मिटावे खातिरा बाबा ब्रह्मेश्वर नाथ के पावन धरती पे जौन की शिव सरोवर बा ओजा आ करके मछली के और हंस के दाना रुआ सब खिलाई जा। सारा पाप कट जाई। बहुत ही बढ़िया लागी आए के रुआ सब एक बार शिव सरोवर में आई जा और मछली के दाना खिलाई जा। एजा जौन बाटे कि सब कोई जाके मछली के चारा डालेला लोग। देखिए पूरा तमाम लोग देखिए आ रहल बाटे मछली के और हंस के। साथ ही साथ हमनियों का ही पूरा टीम यही जा। का हाल बा पिंटू भैया? देखो एक सेवा होता है। सेवा होता है। सेवा होता है तारा आदमी के मछली बा बतख बा आज ये भी बटवा के खियावो ही जा। माने खियावल बहुत पुण्य के काम है। सब सबके खियावे के चाहिए भाई लोग। यही जा बाबा ब्रह्मेश्वर नाथ के जोन शिव सरोवर बा ओजा बहुत ढेर सारा 10,000 से ऊपर मछली बैसर हुआ सब वीडियो में देख सकत नहीं। हंस भी बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर नजारा बाबा ब्रह्मेश्वर नाथ के ही मंदिर के पास। या पिंटू भैया, सुरेंद्र भाई और प्रेम भाई या रवि भैया भी का रवि भैया ना बोलियो देखो पिंटू भैया बोले वाला बना जौन की शाम प्रतिदिन शिव सरोवर के मछली के बहुत लोग खियावेला। ई लोग भी हमनियों का बन जा खियावत। देखी देखी ओदे जुम के करुआ के देखावत नहीं कि आटा सना रहल बा ओदे भाई लोग। देखिए ओदे आटा सान रहल बनन। कितना लोग खिया के गोइल लोग बहुत ही बढ़िया लगाता। रघुओ सब भी एक बार आई यही जा बाबा ब्रह्मेश्वर नाथ के पावन धरती पे शिव सरोवर में जाके मछली के रघुआ सब चारा डाली और ये हंस बड़ा से नौकनी के खियाई। बहुत ही खियला के बाद में बड़ा पुण्य के काम होला। बड़ी पुण्य के बात बा। देखी बहुत सुंदर दृश्य लागता शाम के समय में मछली के नजारा रुआ सबके देखावत। देखी कितना मछली बाईसन सुरेंद्र भाई अभी डाल रहल बनन, दाना डाल रहल बनन। देखिए देखिए बाबा ब्रह्मेश्वर नाथ के मंदिर जैसे देखा था बगल में शिव सरोवर बटे रुआ सब देख ले बने। बहुत ही बढ़िया चीज, बहुत ही बढ़िया पुण्य के काम। जीव के दाना डाल के खियावल बड़ी सौभाग्य के बात बटे। वो शिव सरोवर में आके मछली के दाना डालल बड़ी बढ़िया चीज होला। शाम के शाम बहुत लोग खिलावेला, सुबह में भी शाम में भी। चली रुआ सब भी एक बार आई है शिव सरोवर में, ब्रह्मपुर बाबा ब्रह्मेश्वर नाथ के शिव सरोवर में मछली के दाना खियावे खातिर वो सब भी आई। बहुत सोचनीय गिरवा सबके अपना भोजपुरी ब्लॉग के माध्यम से दिखा दी। चली वीडियो के दबा के शेयर करम एक बार। हर हर महादेव जरूर हुआ सब लिखम जाए। तुम रहू बोलते ना पड़ल बालू हो।
वीडियो बनाता है खइया समझ हां तो जो कि खइया ना देखो मुड़िया तो खाली से देखो कैसे कैसे किलो तो देखो